आ कर बेटा, आ कर। लिपस्टिक लगा के मामा बन जाता है। लिपस्टिक लगा के मामा बन जाता है। ओके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है हमर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, वीडियो बहुत दिन बाद देखत हो आप मन हा, काबर कि वीडियो बनात जरूर रहे हूँ थोड़ा बहुत, लेकिन एडिट करे के टाइम ही नहीं मिलत हे संगवारी हो, काबर के घर में अभी चलत हे दिवाली के काम बुता, जो हा अभी दिवाली के 8 तक ले होही। तो संगवारी हो, हमन जात रहेन आंगनबाड़ी केंद्र, तो यहाँ पे आए रिहिसे डॉक्टर, जे मन हा हर मंथ आथे और बच्चा मन के देखथे संगवारी हो, है ना, कि मतलब हर महीना के वजन और कुछ परेशानी अगर रथे, ओकर उपाय बताथे संगवारी हो। यहाँ पे तो आए रिहिस डॉक्टर जी हा, तो ये देखो सब मन ह अपन अपन बच्चा मन ल लाए रहिसे। यहाँ 0 से लेके 5 साल के बच्चा मन के होत रहिसे आंगनबाड़ी केंद्र में। तो ये देखो हमन भी आ गे रहेन और देखो छोटे से बेटी आए रहिसे, ओकर वजन होत रहिसे। तो सबसे पहली यहाँ पे वजन होथे संगवारी हो, वजन के बाद में हाइट करे जाथे और हाइट के बाद में डॉक्टर जी ह कुछ कुछ बताथे, है ना। तो ये देखो मोर बाबू के, शिबू बाबू के पटा पारी आ गे रहिसे। तो देखो मोर बेटा कितना खुश हो गए। और ये देखो मोर बाबू के वजन रहिसे 9 किलो 500 ग्राम के आसपास रहिसे। और ये देखो मोर परी बेबी के आगे बारी, तो पता नहीं परी के कितना रहिसे, मैं हा नहीं देख पाहूँ। तो यहाँ पे हर महीना होथे संगवारी हो, तो अच्छा लगथे, बच्चा मन के पता चलत रहिथे कि वजन बढ़त हे कि नहीं, हाइट बढ़त हे कि नहीं, या तो कोई परेशानी वगैरह हे, तो ह पता चल जाथे। तो ये देखो परी हे यहाँ पे, मैडम बैठाल दे रहिसे, तो रोत रहिसे कि मैं यहाँ नहीं पढ़ों, मैं ह महाश्वेता म पढ़थों, मैं यहाँ पे नहीं पढ़ों, ऐसे करके। तो मैं हा बोलत रहे हूँ कि बेटा यहाँ पे बस कुछ देर के लिए बैठा है, तो यहाँ चलबे हमर मन के साथ, ऐसे करके। तो सोचत रहिस कि मम्मी मन छोड़ के चल दी, ऐसे करके। लिपस्टिक लगा के मामा बन जाता है। ठीक है, वजन तो ठीक है। पानी। तो संगवारी हो, हमर मन के काम हो गे, तो हमन आ गेन वापस। तो हमन एकदम हंसी मजाक करत करत आत रहे हन और जस्ट घर के पास आ हन, तो हमन ला पता चलिस हे कि अनुसुईया मैडम हा दूसरा दूसरा चप्पल ला पहन रहे संगवारी हो। तो देखो, ओहा चप्पल ला घर के जस्ट सामने इसना चप्पल उतारिस हे, तब देखिस कि मैं अलग अलग चप्पल पहन के आ गया हूँ करके। तो इला एकदम हंसत रहे संगवारी हो, हमन हा एकदम कॉमेडी होवत रहिस यहाँ पास में। तो ओहा जल्दी से छोड़े बर गिस हे कि कोई दूसरा के होही त मोर गारी देत होही ऐसे करके। और ये देखो ऐसे कितना हंसी मजाक होवत रहिस तेला संगवारी हो। तो चलो आप मन हा ओरिजिनल आवाज के मजा लो। मोर चप्पल ला खोल ले गिर दी, मोर चप्पल। मैं बता, मैं लेके हम यहाँ गिर के। एक ठो फेंक देगा है। लइका मन फेंक दी, देख के कपड़ा नाती वाला पकड़ रहा है। ए, तो तोर आँखी नहीं दिखिस रे, कहते चप्पल पहने, इसका जल्दी पहने तेला। वहाँ मैं मोबाइल धर रहा ना, तब भाग गई। ध्यान तो मोबाइल में रहिसे। बस ना यार। मोर चप्पल फेंक दे। रोगहा मन मोर चप्पल लेती तेती करत। रोगहा न। कैसे रहता राम भगवान? रिसा के सीता मैया नहीं आए था? सीता नहीं आए कहीं तो संगवारी हो, ये वीडियो हरे 25 अक्टूबर के, जब मोर बाबू ला 10 मंथ कंप्लीट हो रही संगवारी हो, तो मैं अपन बाबू ला राम भगवान बनाए रहे हूँ। ये देखो, थोड़ा सा डेकोरेशन करे रहे हूँ, लेकिन मोर बाबू इतना रोत रहिसे कि ऐसे होथे कि हमेशा खेलथे, लेकिन जब भी फोटो शूट करवाना रहथे तो ऐसने रोथे संगवारी हो। तो फिर हमन हा दोपहर के टाइम में आ गे रहे हन, बइला ला बांधे बर लेगत रहिसे माला मनसुइया हा, और मैं गे रहे हूँ छीता तोड़े बर संगवारी हो। तो ये देखो, मैं आप मन ला बहुत पहले, 1-2 महीना पहले आप मन ला दिखाए रहे हूँ वीडियो में कि हमर छीता के पेड़ ह एकदम फैले रहिस संगवारी हो एकदम के। तो पेड़ ह, मतलब सॉरी, फल ह एकदम बड़े हो गए हे और एकदम फर गए हे, एकदम बड़े बड़े हो गए संगवारी हो, एकदम खावत हन रोज के। अगर आप मन ला खाना होही तो हमर घर आ सकते हो, फ्री में मिल जाही आप मन ला खाए बर। देखो कितना फरे रहिसे और मैं ओनली खाली वीडियो बनाना ही है करके, आप मन ला दिखाऊँ करके ही गे रहे हँव मैं हा। एकदम पास पास में फरे हे एकदम के, और रोड तीर में है ना, तो सब झन चोरा चोरा भी लेगा संगवारी हो, काबर कि खा भी नहीं सकत हन, है ना, इतना कतना खा डालबो हमीच मन हा। तो ये देखो कितना फरे संगवारी हो, तो एला तोड़े हन हमन हा गे रहेन त पास पास के तोड़ेन, ऊपर में तो एकदम पतली डाली है, तो फिर ऊपर नहीं पहुँच पाइसे। तो ये देखो एक ठो पक्के वाला मिले रहिस हमन ला, तो एला हमन हा खा हन बांट बांट के। और जो पेड़ में पके रथे ना, एकदम मीठा रथे संगवारी हो, तो बहुत मजा आइसे खाए में। और देखो इतना सारा लाए भी हन हमन हा। और ये देखो घर आके मोर बाबू हा काम करने वाला पेंट के, पेंटिंग काम करे बर ये तैयार हो हे। और ये देखो कैसे मस्ती करत हे, पेंट के डिब्बा ल पकड़े हे। और मैं हा पेंट करहूँ ऐसे करके। और अब ना बाबू हा 10 मंथ हो गए, तो थोड़ा थोड़ा चले भी लग गए। बहुत दिन से चलथे ऐसे तो, लेकिन अपन आप से कोशिश भी कर लेथे। ऐसे लगथे कि अपन बर्थडे के आज तक ले ना ओह चले के स्टार्ट हो जाही, ऐसे लगथे मोला भाई। अब पता नहीं, अब देखथन चलथे कि नहीं चले, है ना। बहुत बच्चा मन तो 1 साल के बाद ही चलथे। और देखो बाबू बहुत अच्छा से स्ट्रांग है ना एकदम, तो फिर चले लग जथे ओह संगवारी हो। तो शाम के टाइम में मैं हा मिर्ची फ्राई करत रहे हूँ, काबर कि बहुत दिन से रखाए रहिस मिर्ची ह, तो बहुत सारा रहिस हे। तो देखो मैं हा फ्राई कर डले हूँ सबला। हाँ, एकदम मस्त लगथे। कौन कौन ला इसने खाए बर अच्छा लगथे तीखा वाला हा, तो बताओ संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगथे। और देखो मैं रात में बनाए रहे हूँ, कौन सी भाजी हरे? हाँ, प्याज भाजी हरे संगवारी हो, भूल गई हूँ, बहुत दिन की वीडियो हरे हा, तो एडिट करत हूँ तो बहुत लेट से जाथे वीडियो, तो पता नहीं चलत हे कि का हरे ऐसे करके। तो ये देखो नींबू कट करके डालना रहिस हे, तो ये नींबू ना एकदम रसा नहीं रहिस हे, दिखत तो अच्छा प्यारा दिखत रहिस हे, लेकिन रसा नहीं रहिस हे, तो हाथ से निकलत नहीं रहिस हे। तो फिर मैं कल ये औजार लाए हूँ संगवारी हो। तो ये देखो एक निकाले के नुस्खा, यहाँ से निकालत रहे हम यहाँ रस ला। तो दिखत तो अच्छा रहिस हे, लेकिन ज़्यादा रस ही नहीं रहिस हे। मैं चार ठन के जगह में पाँच ठो डाले हूँ, तो अच्छा से लगिस हे, काबर कि एकदम तीखा वाली मिर्ची हरे ना, तो मैं अच्छा से नमक और नींबू चाहिए तो भी अच्छा लगिस हे, और बहुत दिन तक रही संगवारी, नहीं तो खराब होए लग जाते। तो ये देखो पूरा हो गए नींबू के काम हा, और मिर्ची में नमक भी पड़ गए। और कोई कोई मन हल्दी वल्दी भी डालथे, लेकिन हमन नहीं डाले रहेन, बस नमक और नींबू बस डाले रहेन संगवारी हो। बहुत अच्छा लगे रहिस हे, बहुत दिन तक खाए हन हमन हा, खत्म भी हो गए तभे वीडियो बनत हे। तो बीच में एडिट करे के मन भी नहीं करत रहिस हे, काबर कि पता नहीं है ऐसे ही कि वीडियो बनाए के मन भी नहीं करे संगवारी। पहले इंटरेस्टिंग से बनाए लगे, लेकिन अब अच्छा नहीं लगे मोला बनाए बर, पता नहीं काबर। तो आप मन ह मया दुलार करो नहीं ना, तेकर सेती हरे वैसे। तो ये देखो संगवारी हो, बन के मिर्ची के अचार ह, मजाक करत रहे आप मन ला, है ना। तो जो छीता हमन लाए रहे हन, तेकर 2 दिन के बाद के वीडियो हरे ह। देखो पक गए हे, सब छीता मन पक गए संगवारी हो। लाए हन, ओकर बाद ना ओला पेरा में रखे रहिस हे बड़ी माँ ह। तो ये देखो दूसरा दिन निकालत रहिस हे, तो एक ही रात में ना पक जथे ह। तो शायद 2 दिन के बाद के वीडियो हरे। तो संगवारी हो, बहुत दिन के वीडियो आप मन ह देखे हो, लाइन से अलग-अलग दिन के हरे हो, तो आप मन वीडियो ला लास्ट तक देखे हो, ओकर लिए बहुत-बहुत धन्यवाद संगवारी हो। और सबके लिए बहुत-बहुत धन्यवाद है, जे मन मोला सपोर्ट करथो, है ना। तो और लाइक कर दे करो संगवारी हो, सब्सक्राइब कर दो जे मन नहीं करे हो ते मन हा। तो मिलथन नया वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन कमेंट तो बिल्कुल नहीं करो ना, लाइक भी नहीं करो संगवारी हो, तो कर दो, हैं।